दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। जय धर्मेस। घोखदन का होरमर नीम दव कुन रअदर होतंग। तो नम्है इन्ना ता मेन्ता रओ पिंजका ती, पिंजका यानी संज्ञा ती। तो संज्ञा वाला टॉपिक एन नन्तचकन चिचका रअदन। तो नीकिम पुना रअदर होले जेएसएससी वाला प्लेलिस्ट नू काला की एरके ले होके। तो नाम इन्ना संज्ञा ती 10 गो मेन्ता ननोत। ई दसो निम्है भी दव मनो होतंग, एन घोखदन ने संज्ञा बचचकर दर अबड़र, और नेखा 10 नू दसो दव मनी अबड़र कमेंट नना के तेंगके, है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत, और दव लग्गो होले और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो गुचा नाम ओरे नन्दत। पहला नंबर नम्है मेन्ता रई, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी। नीम भी मन्नु घोख ननके, तो पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, तो पिंजका गही पंचे गो डाड़ा मनी, पाँच गो डाड़ा मनी। दूसरा नंबर रई, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। तो बुधु भगत एका पिंजका हिके, तो बुधु भगत नामे पिंजका हिके। इसन एरा स्पेशल नामे होअर की बआ लगी, तो ईद नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा नू चिल बरो, है मला। और एन्ने ख़क्खला कि एकाई अगर बग्गे आलर गही पत्त नू बओ, है मला, इसन ओन्टे केला स्पेशल अगर नामे होअर की बाचा, तो इसन मनो कालो नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा। और एकाई अगर ढेरे बग्गे हन्नी गही पत्त नू बातारओ, अदिन अख़के कालके कि आद हकी जातिवाचक संज्ञा, है मला, यानी गेरह पिंजका हकी एन्ने। अब इसन एरा एक बार तेंगदन चिदन तिखड़ार की, ई गेरह पिंजका, इसन एरा C number रई नामे पिंजका, माने व्यक्तिवाचक संज्ञा, गेरह पिंजका, माने जातिवाचक संज्ञा, अन्ने गोठ पिंजका, माने एन्दर मंजका समूहवाचक संज्ञा, और दरब पिंजका, यानी द्रव्यवाचक संज्ञा, और ओन्टा मनी मनगुन पिंजका, यानी भाववाचक संज्ञा मनी काली। इदे इबड़ा गही हिंदी। गुचा अन्नेम नाम मुन्द एरदत, तीसरा नंबर, नीम कमेंट नना नना तेंगना चाड़ बुझुरके भइयोर, का निम्है 10 नू दसो दव मंजा का मल दव मंजा। अकय सेब्बा सेब्बा इन्ना ता मेन्ता रई। तीसरा नंबर रई नम्है मेन्ता, जतरा टाना भगत एका पिंजका तली तेंगा। तो इसन एन्दर नना लगी, ओन्टा आलस गही पत्त नू एकदम बआ लगी, नामे बअर की। तो जतरा टाना भगत एका पिंजका तली, तो ईद तली B, नामे पिंजका तली। अन्नेम चौथा नंबर एरा, कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। तो कार्तिक उराँवस इसन भी ओन्टा नामे बआ लगी, तो ईद एका पिंजका मनो कालो, तो चौथा नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो D, नामे पिंजका। अन्नेम पाँचवा नंबर, फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। तो इसन भी एन्दर मना लगी, ओन्टा नामे बअर की हनी बआ लगी स्पेशल, तो इदिग भी दव उतारा मनो कालो C, नामे पिंजका। अन्नेम छठा नंबर एरदत, संग खाड़ एका पिंजका हिकी तेंगा। तो संग खाड़ एका पिंजका हिकी, तो इसन भी ओन्टा नामे एकदम होअर की बअर की, तो संग खाड़ इसन दव उतारा मनो कालो D, नामे पिंजका। अन्नेम सतवा नंबर, गंगा एका पिंजका हिकी तेंगा। तो गंगा एका पिंजका हिकी, इसन भी ओन्टा नामे धरआ की बआ लगी, तो इदिग भी नम्है दव उतारा मनो कालो नामे पिंजका, ऑप्शन नंबर C दव उतारा मनो कालो। अन्नेम आठवाँ नंबर एरा, आठवाँ नंबर रई नम्है मेन्ता, नेतरहाट परता एका पिंजका हिकी तेंगा। तो नेतरहाट पिंजका इसन भी एन्दर नना लगी, ओन्टा नामे धरआ की बअर की रई, इसीलिए इदिग भी दव उतारा मनो कालो नम्है B, नामे पिंजका। अन्नेम इसन 9, एरा खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। तो खद्दर एका पिंजका हिकी इसन एरा बग्गे आलर गही भी पत्त नू बआ लगी, है मला। खद्दर एका पिंजका हिकी, और इसन ओन्टा आलस गही बारे नू बआ मा हेरकी, इसन बग्गे आलर गही नू हनी पत्त नू बआ लगी। तो ईद एका पिंजका मनो कालो, तो ईद एका पिंजका मनो कालो, अदिन नीम कमेंट नना की तेंगके, है मला। मा इदिन तेंगम चाहर कदन, ईद एका पिंजका हिकी, तो ईद हिकी नम्है C, गेरह पिंजका, गेरह पिंजका यानी जातिवाचक। इदिन अक्के कालके अगर ओन्टा आलर गही पत्त नू नामे धरअर की बओ, जैसे बुधु, या तो नेतरहाट परता, या तो हिमालय परता, तो ईद नामे पिंजकन बरो। और अगर जहाँ बग्गे आलर गही पत्त नू बाचा, होले इसन ईद एन्दर मनो कालो, होले ईद गेरह पिंजका यानी जातिवाचक नू चिलवरो। अन्नेम 10वाँ नंबर इसन एरा, परता एका पिंजका हिके तेंगा। अब अक्कुन फिर इसन एरा, परता एका पिंजका हिके, अब इसन बआ लगी परता बआ हेलरकी रई, है मला? ओन्टे केला परता मा बआ लगी, हिमालय परता या तो हनी सिलगामी टुंगरी, एन्ने ओन्टे केला गही नामे धरअर की मल बआ हेलरकी रई। तो ई 10वाँ नंबर गही भी नम्है उतारा एन्दरा मनो कालो। तो परता एका पिंजका हिके, तो इसन परता बअना हिके मतलब ढेरे बग्गे परता नीन बआ ओंगदय, या तो एका परता अद निंगा गे पता मल्ला, है मला, एकदम भी परता मना ओंगी। तो एन्ने एन्ने गुसन नम्है 10 नंबर गही दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, 11 पिंजका मनो कालो, है मला। तो नम्है इन्ना ता 10 गो मेन्ता रहचा, इबड़ा ता अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रहचा, एका भइयोर हनी पिंजका बचचकर रअनर होतंग, अबड़र तो एकदम दौ नंजर होतंग, 10 नू 10 नू दौ नंजर होतंग एन घोखदन। तो इन्ना ता वीडियो एकासे लग्गिया, कमेंट नना की तेंगके। ठीक अन्ते होरमा कुँड़ुख़ारिन दौ उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन और चाँड़े चाँड़े सपोर्ट नना ताकि नाम लाइव बचना ओरे ननोत। जोहार।